काही काही भजन आता चढतू वळाई पिऊच आणि उतरतू वळाई पिऊच स्टेजे पर। हा, वो तो छच। हा। कारण की चंदन भाऊ, जाऊन आबे तार लाईफेम तू कतरी तेरवी शूट कर मेलो। हा। काही केतू आहे नी। हम फक्त भजन देखा जाऊ। भजन देखनी बाबू छेनी आपणे चॅनल पर। देखो नी बा भजन, काही विषय छेनी। एक एक हजार व्हिडिओ नाक मेलेच हम भजनेर। अतरा कॉन्टेंट दुसर लोक दिने, हॅलो। हा। खरोखर, जतरा तू आप कॉन्टेंट क्रिएट कर मेलो भजनेर माध्यमेती व्हिडिओ छ तार बराबर हजार, 1100 व्हिडिओ। 1200 वेगेच। मार 1100, 1200 व्हिडिओ छ, मतलब 2400 व्हिडिओ जर आपण दोयेन देते हुए 4 वर्षे में। हा। तो व्ह्यूअरशिप मन तो वाटच की लोक आपण जर दोयेन राहतो अतरा व्हिडिओ न देखे वाळते, हनू मन वाटच। काय की सर, 2400 व्हिडिओ एक्स्ट्रा तयार नाही वाळते। हा। ये बात लोकून काय कळेल बा, ये ठीक छे, दिसप चार कर नाके, 2400 व्हिडिओ लोक तो पुचा नाके बा। आज आपणे पगेती स्टुडिओ रेट कमी वेगे। हा, आणि स्टुडिओ में लोक पण मन आणखी सोय तो जना लोक 10-10 हजार देते ते गजर बापू, लोक महाराज लोकच कमी देतात। हा, 10-10, 12-12 हजार देनताणी एक एक कॅसेट काढ मेलेच। आज वो स्टुडिओ में कोई जायेन तयार छेनी। हा। आणि ओनूरच रेट बढाय सारू ई यात्रा भलाई जे एग्रीमेंट वगैरे छे नी, ओनूर रेट बढाय सारूच फक्त। शेर काय agreement? भाऊ बराबर तुमचा कॅमेरा हेट मुंडी फुल फेस आहे तारे। हा, बस, बस। हॅलो? स्टुडिओर जर 5-5 हजार रेट आबाई वेगे तो एग्रीमेंट केरी सोबत करी नी पचो। खरं वाच जरा ई। आणि कोणी रे चंदन भाऊ? हा। जना ते आपणे यूट्यूब चॅनल सुरुवात ओ टाइम ना तेरवी पाचवी कथा वेती ती, काय वेती ती, कोणसो महाराज आहे ती लोकून कळी वात, बराबर छे? हा। अब कोण कळाय? आपणे कन पुरावा पण छ, देख, अरुण जाधव केरो छ की 5000 दिनेचा करन। हा, देख, स्वतः, कारण की भाऊ, अब बकम कॅसेट वर हाती रे मेली छ। हमार कन दुसरो ऑप्शन छ भी यार, पण हम संस्कृतीन लेनच आंगई भी काम करेवाळा छा, फक्त ये जे भजनेर विषय छ, ई बंद मारेवाळा फक्त। भजन बंद रे बा, मारेवाळा पण मार देने सामने पकडला। देखो तुम्ही काही वाटच करो, काही निर्माण लोक हमार संपर्क केंद्र। कोणी रे जगदीश भाऊ, तमार संपर्क कोणी? तम हमार मन्ने तमार संपर्क शेवटपर्यंत रेवाळ, फक्त भजनच बंद रेवाळ, हमार शूट करेर बस। तम आताच हो हमार आता, कारण की तमार आवाज हम जा सकेन माइंड में, म्हणजे यार कसं होतं? हमारच कोणी, कारण की असे बकम बंजारा समाज तमार जे फॅन फॉलोइंग छे नी, म बकम लोकून देखू छु। कनाई कनाई वो तमार भजन सांभळच। कारण की म देखू छु यूट्यूब में की तमार दुसर लिस्ट में मारा जाईल। काय भाऊ? हा। जे कसोच ॲज अ, अरे, केमेले रे की आपसा मतलब जतराई नवीन क्रिएटर म्हणून बी मार केणो एकच आहे की तमार काम चालू राहतो, कारण की तम नाको तो एक दी तेरवी शूट करलच भाऊ हे। हा। और नंतर व्हिडिओ नाकेर बंद करना का चॅनल भी डेड जावं, कोई देखे नहीं, कारण की जे व्ह्यूअरशिप आहे और कचरो मत करो दुसरे YouTube creator market. हम तो काही हमार हस्तक्षेप छे। हा। कोणी अवेलेबल आपणे बकम महाराज सपोर्ट किदे। ओनूर भी धन्यवाद। पण अब बंद मार देरो। मार देरो काई साहब विषय छे, तम काई करो छो, बंद कर मत करो के जैसा। अरे बंद कर रे कोनी, भजन शूट बंद कर रे जा फक्त हम। YouTube channel भजन शूट बंद वेवा, बाकी दुसर प्रोग्राम चालूच रेवा चॅनल पर। चंदन भाऊ। काय नाही। 33 मिनिट वेगे आबा बंद मारदा नी। हा, हा। हा।